8:25. प्रणम तुका सोमिया, वंदन तुका धनिया, स्वर्गा पृथ्वीच्या रचणारा. काकुळ तुझी दागय, जीवी तुझे लाभ, देवा आमच्या काकुळदारा. मानून घेतावा मी सगळे सृष्टी संगी, तू मौन सर्वेस पोदनी. वर्णुकम जायना पृथ्वी तुझी वरती, कशी गाव तुझे कीर्ती. प्रणम तुका सोमिया, वंदन तुका धनिया, स्वर्गा पृथ्वीच्या रचणारा. काकुळ तुझी दागय, जीवी तुझे लाभ, देवा आमच्या काकुळदारा. या मिसाची तसवा हे बरी आसात. अर्गा मिसितात विनिफ्रेड वास, हेनरी फर्नांडिसच्या बऱ्या भलायके खातीर मीस दितात सिस्टर रिटा फर्नांडीस. फादर डेनिस मोरस प्रभू हांच्या पहिल्या वर्साच्या उगडासाक मीस दितात. मेल्विन डिसोजा आणि कुटा मिलाग्रिस. चार्ल्स पायसच्या आत्म्याक मीस दितात रीना पायस. जॉन मतायस आणि मेरी मतायसच्या आत्म्याक मीस दितात एलिझा कॉर्डरस. आज आसऱ्याच्या निवासान सकाळीचे ब्रेकफास्ट दिला क्रिस्टल मारिया डिसोजा. असो आम्ही उपकार बावडता आणि देव बरे करू म्हणता. तसेच आमची सत असावा आम्ही सुम्यसुम करता बऱ्या. बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे. आमेन. आमच्या सुम्या जेजू ख्रिस्ताची कृपा, देवाचो मोग आणि पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सवे असो. तुमचे सवे असो. मगाळ भाऊ बहिणीनो, आम्ही सर्व एकूटाम सावन सुम्याच्या या पवित्र बलिदानात वांटो घेऊंक हांगासर संगत जमल्या वाजता या पवित्र एवकरिस्ताचो बलिदान आम्हा सर्वांक हेरांतय मोग दाखोवंक, हेरांक उदार मनाचे व्यक्ती जावंक आपण दिता. सबार पोटी उदार मनाचे व्यक्ती जावंक आम्ही सुकून पडल्या. अवकाश असलेले ते गळसूंक आम्ही ना. ती वेळ घडी आम्ही उगडासा हाडया आणि या पवित्रेतीत फावो ते बरी वांटो घेवच्या खातीर सपातका आमची वळखून घेवया. सांगात आम्ही म्हणया, हांव पातकी सर्वत्र दादवाक आणि तुमकां भाव भयणीनो सगळ्या सारू सकता. मनाशी तो तोंडात सारून वाईट आदरून आणि बरे सोडून हांवें जायती पथकां केल्यान. हुमचो अपराध, हुमचो अपराध, हुमचो व्हड अपराध. याचो भगवान सदां सोंक आमरी सगळ्या देवदूतांक आणि भक्तांक आणि तुमकां भाव भयणीनो तुजे खातीर आमच्या सर्वेस्परा देवा लागीं विनंती करा म्हण प्रार्थना मागता. सर पदवेदा देव आमची काकुळट कर आणि आमची पातकां बगसून आमकां ससनाच्या जिविताक पावू. आमेन. सोमिया काकुळट, सोम्या काकुळट, क्रिस्ता काकुळट, क्रिस्ता काकुळट. सोमिया काकुळट, सोम्या प्रार्थूया. देवा आमच्या बापा, आत्म्यांक नवो जीव मेळच्याक तू आमकां कुडीची दंडवण करूंक फरमायताय. पाताक सोडून तुवें मोगान दिल्ल्यो आशना काळजांतान पाळूंक आमकां अदीक अदीक बोल दी. आमच्या सुम्या तुझ्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो करो देव तुझे सगळे पवित्र आत्म्याच्या एकपणान
जी येता आणि राजवट चलयता ससनाच्या ससना. आमेन. दानियल प्रवादेच्या पुस्तकांतले वाचप. सर्वेस्परा तूं वर्त आनी भिरांकोळ देव, तुजो मोग करतात आनी तुजो आज्ञा पाळतात तांचे कडेन तूं तुजो करार सांबाळताय आनी तांकां तुजी दया दाखयताय. आमी पाताळ केले, आमी वायट केले, आमी खोटेपणान चल्ल्याव आनी तुजेर उपराटल्याव. तुज्या आज्ञा आनी नियमांतावन आमी पयस सरल्याव. तुज्या नांवान आमच्या राया, फुडाऱ्या, पुर्वजां आनी देशाच्या सगळ्या लोकां कडेन उलयले, त्या तुज्या सेवका प्रवाद्यांचे उतर तुमी आयकूंक ना. सर्वेस्परा तूं करताय ते सारके, पूण आमची तोंडां आजपर्यंत लजेन बुडल्यात. जुदाचो लोक, जेरुसलेमाची नागरिकां, सगळी इस्रायल परसा तुका विश्वासघात केल्ले खातीर तुवें शिमटायली. त्या देशांनी असलेली सगळी लागशिली तशे पयशिली आमी सगळी लज भोगतांव. वय सर्वेस्परा आमची, आमच्या रायांची, आमच्या फुडाऱ्यांची आनी आमच्या पुर्वजांची तोंडां लज्जेन बुडल्यात. कित्याक आमी तुजे विरोध पाताळ केले, पूण सर्वेस्पोर आमचो देव काकोळट करता आनी बोगसणाय दिता. वय आमी ताचेर उपराटल्याव. सर्वेस्परा आमच्या देवाचे उतर आमी आयकूंक ना. आपल्या सेवका प्रवाद्या उदशी ताणे दिल्ल्यो आज्ञा आमी पाळूंक ना. देवाचे उतर हे. देवाचे उदकार. श्लोक. सर्वेस्परा आमच्या पातकाप्रमाणे शिक्षा लाय नाका. सर्वेस्परा आमच्या पातकाप्रमाणे शिक्षा लाय नाका. आमच्या पूर्वजांचे अपराध आमच्या माथ्यार तापी नाका. वेगी वेगीन तुजी कणवळाय आमकां भेटोवंक येव. आमी पळय बुजवणे विणे आसाव. श्लोक. सर्वेस्परा आमच्या पातकाप्रमाणे शिक्षा लाय नाका. पाव आमकां देवा आमच्या सोडून धरा. तुज्या नावाचे वडविके पासोन दी आमकां आदार. तुज्या नावाक सरी जावन आमची पातकां बगस आनी आमकां निवळ. श्लोक. सर्वेस्परा आमच्या पातकाप्रमाणे शिक्षा लाय नाका. कैद्यांचे रुदान पावन तुजे मुखार. मरणाचे परमान जाल्ल्यांक तुजे वडे पदवेन निवार. पूण आमी तुजी पसजा तुज्या सरोवाच्यो शेळयो सदांकाळ तुजी स्तुती करतल्यांव. आमचे संततीचे संतती तुजी महात कार्या वर्णीत वेतल्यांव. श्लोक. सर्वेस्परा आमच्या पातकाप्रमाणे शिक्षा लाय नाका. उद्गार. वंदन तुका क्रिस्ता, महिमे बरी राया. वंदन तुका क्रिस्ता, महिमे बरी राया. तुझी उतरां समिया आत्मा आनी जिवीत. ससनीक जिवीत दितात ती उतरां तुजेच लागीं आसात. वंदन तुका क्रिस्ता, महिमे बरी राया. वंदन तुका क्रिस्ता, महिमे बरी राया. सर्वेस्पो तुमचे सवे असो. तुमचे सोवे आसू. लोकाप्रमाणे जेजू ख्रिस्ताची शुभ वार्ता. महिमा तुका समिया. जेजू आपल्या शिष्यांक सांगा लागलो, जसो तुमचो बाप दयाळ तशे तुम्ही दयाळ जाया. हेरांची जट्टी करिनाकात आनी तुमची जट्टी जावची ना. हेरांचेर अपराधी म्हूण फैसल दिनाकात आनी तुमचेर अपराधी म्हूण फैसल जावचे ना. हेरांक बक्षिया आनी तुमकांय बक्षाने मेळटले. हेरांक दिया आनी तुमकांय दितले. बरत्या मापान दामून हालोवन आनी बरोवन वम तशे मेजून तुमच्या आलेसांत घालतले.
ज्या मापान तुम्ही दितात त्याच मापान तुमकांय पाटी मेजून दितले. देवाचे उतर हे वाकणी तुका क्रिस्ता. आमी कितल्या मापान हेरांक आदार दिता, हेरांक उदार मनाचे जाता. क्रिस्तई म्हज्या मोगाच्या भावन आनी भयणीनो, आम्हा हर एकल्यांक देवान हेरांतावन घेवंक 2 हात दिल्यात आनी खंडी जावन आमी हेरांक दित आसतनाय आमकां 2 हात आमचे हाती दिल्यात आनी ते जावन आसात हेरांक दिवचे खातीर. पूण आमी कितल्या मापान हे दोनी हात उपकारता, कितल्या मापान दोनी हात उपयोग करन उदारमनाचे व्यक्ती आमी जाता. जायते फावटी आमकां हेरांच्या गरजांक पावनासतना दोनी हात पाटी बांदून रावचे व्यक्ती आमी जाता गी म्हणल्या विशीं नियाळ करूंक आयची वाचपां आमकां आपणे दितात. हाच्या वाचपांत प्रत्येक रितीन बळ आदीक शिकोवन आमचे समकर जेजू दवरता. हेरांच्या गरजा प्रमाणे उदार जाया, हेरांक उदार मनाचे व्यक्ती जावंक पेसाडा. बरोवन वमतोच्या मापान हेरांक दिया आनी त्याच मापान आमकांय देव दितलो. देवाची काकूळट वर्ती अगणित देव सर्वांचो मोग करता आनी तशेंच त्याच प्रमाणे आमी तसले लक्षण आमची कन्न घेवंक आनी हेरांचे सदांच कंडर करिनासतना मोगाचे मैपासाचे हेरांक बोगसूंचे व्यक्ती जावंक आम्हा सर्वांक आपणे आसा. सर्गीच्या तुझ्या बापाय सारखे वा देवा सारखे तुम्ही बरी व्यक्ती जाया. पवित्र पुस्तक जावन आसा हाका रुजवात. आमी पवित्र पुस्तक पळयलें तर देवान जायत्या प्रवाद्यांक, जायत्या रायांक आनी जायत्या न्यायकर्त्यांक आपल्या लोकांक आदासूंक सुदारसूंक धाडले आनी आखरेक आपल्या एकल्याच पुताक ताणें ह्या संवसारी धाडलो. आखरेच्या त्या घडये ताणें परत्यान प्रवाद्यांक वा विंचून काडलेल्या व्यक्तींक धाडयत आसले, पूण तो आपले दोनी हात वापरता म्हणजे उदार मनसो व्यक्ती जाता आनी आपल्या एकल्याच पुताक आम्हा हर एकल्यांची सोडवण करचे खातीर, आम्हा हर एकल्यांक आमच्या पातकांतावन धुवन काडचे खातीर आपल्या एकल्याच पुताक ह्या संवसारी धाडटा. ताजी काकूळट, तसो मोग आनी ताजे उदार मन कितले अगणित म्हणल्यार ह्या बाबतीन ह्या विशयाचेर आमकां कळोन येता. आनी आम्हा सर्वांक हेच उदार मनाचे व्यक्ती जावंक, वर्त्या अगणित उदारपणाचे व्यक्ती जावंक आपणे आसा. आनी दुसऱ्यान हेरांची जडती करिनाकात आनी तुमची जडती जावची ना. आमची सवय पळयल्ल्याक एक सांगचे, कितेंय पळयलें तर आमकां ताच्या विशयांत, त्या व्यक्ती विशयांत वा त्या संगती विशयांत कितेंय सांगून जायचे. आमी हेरांची जडती करच्या पयलें तो व्यक्ती कसलो, तो व्यक्ती खंयच्या कश्टांत हांव पाशार जात येता, त्या व्यक्तीच्या जिवनांत कसले कश्ट आसात, तो वाडोन आयिल्ली रीत, तो ताजे कुटुंबाचे जिवीत, हे सगळे आमी पळोवन वारोवन ताच्या विशयान उलयता गी. हे सगळी सायडीक दवरून आमच्या मतीक आयिल्ल्या त्या प्रमाणे आमी ताची जडती करता. मोगाचे न्हू, पवित्र पुस्तक म्हणटा हेरांची जडती करिनाकात. बारीक कश्टांची एक संगत, पूण केन्ना आमी हे लक्षण, एक अपुरबायेचे लक्षण आमचे करून घेता. आमी देवा बरी जावंक देवाचे लक्षण आमचे दे आसा करूंक आमकां आदार जाता. मोगाचे न्हू, हांव एक आसले कडेन पयले म्हणजे मिसांव नासलेल्या कडेन घडिल्ले एक घडीत म्हज्या कडेन एकले भयण येता आनी म्हणटा म्हाका थोडोसो काम करूंक हांगासर अवकाश मेळात गी. ताका हांवें म्हणलें कितें जालें. ताका ते म्हणाले म्हणजे थोड्याच दिसांनी म्हणजे इल्लें काम प्रारंभ जावचेर आसा, म्हणजे इस्कॉलेज शिकप प्रारंभ जावचेर आसा आनी त्या दाडा म्हाका दनपारां जेवणा खातीर थोड्या पयशांची गरज आसा. ताज्या उपरांत हांवें म्हळें जायत तर तुवें हांगासर तें काम करियेत आनी तें काम करता. ताज्या उपरांत थोडेशे दिसा उपरांत म्हाका उलोवंक मेळटा आसतना हांवें विचारलें, ताणें येवन म्हज्या कडेन विचारलें म्हाका एक वाचूंक पुस्तक मेळात गी.
हांव एक फावटी आजाबोन जालो येदोळ म्हणसर फोन यूज करनासलेले आतां सडन येवन कितें पुस्तक विसरता येत आसा हांवें विचारलें कितें काल जालें ताका ते म्हणाले म्हजे कडेन आतां ल्हानशे मोबायल मात्र आसा ताका हांवें विचारलें तुज्या कडेन व्हड मोबायल आसलें न्ही तें काल जालें पाड जालें गी म्हूण विचारलें ताका ते म्हणाले ना म्हज्या आनी एका भयणीक त्या मोबायलाची चड आनी चड गरज आसली आनी त्या कारणा खातीर हांवें ते मोबायल त्या म्हज्या भयणीक दिलें मगाचे न्हू खंडी जावन ह्या आधुनीक काळार असले उदार मनाचे व्यक्ती जावंक आमकां बारीस कश्टांची एक गजाल पूण खंडी जावन ते भयण त्या आपल्या अनेक भयणी थंय उद्दार मनाचे व्यक्ती जाता केवल एक हातांनी दिवंक ना ताणें बगार एक हात आनी एक स्ट्रॉंग मौन आमी म्हणयेत बळादीक मौन करून ताणें त्या भयणी कडेन ते उदार जावंक पावले आनी खंडी जावन देव ताचे थंय उदार मनाचो व्यक्ती जावंक पावतलो मगाचे न्हू आमी आमच्या जिवितांत उदार मनाचे व्यक्ती जावया आनी खंडी जावन आमकां देव उदार मनान आम्हा हर एकल्यांक आशिर्वादीत करतलो आमेन. C10. Kande sumya kariko mogar tuja buryacho dewa shikar sandincho sandyo tuja mogacho undo govaso beteta papa vaida kaso arpita tuka gutu mogaso ekotaso papa krista guragade tuvaka kange sumya kaliko moga tuja buryacho Nema shikar sandincho Sandhyo tuja mogacho तुझ्या भाऊ बहिणीनो म्हजे आनी तुमचे बलिदान सर पदवेदार देवा बापाक मानतात असले सामून मागात हे तुमच्या हातांचे बलिदान आपल्या मनाकडे नेहमी आमच्या निकापीचा दवा सर्वेस पर म्हणून घे सर्गींच्या बापा आमच्या मागण्याक दयेन कान दी आनी सर्गींच्या गुटांनी तुजी सेवा करूंक आमकां निर्मिताय देखून संवसारी वस्तूंक आमी लब्धना जायशेक हे आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवे आमेन सर्वेस्पो तुमचे सवे आसूं तुमचे सवे आसूं आमची काळजां उबारुया आम्ही ते सर्वेस्परात उभारता सर्वेस्पराक आमच्या देवाक दिन वासूया वर्षामी करू फावो सर्वेस्परा पवित्र बापा सर पदवेदार आनी ससनाच्या देवा सर्व काळी आनी सर्वांत जेजू क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं आमी तुका दिन वासूंक फावो हो कायदो नितीसो आनी आमच्या फायद्याचो नव्या मनान आनी नितळ काळजान पास्कासो गुडसून तुसां संभ्रमूंक तयार जावच्या तूं आमकां वर्सा वर्सा हो काळ दिताय तुजी आमच्या बापाची मोगान भक्ती करूं आनी आमच्या पेल्याची सगळे उमेदीन साकरी करूं तूं आमचे भितर नवे मौन रचताय जेजूच्या जिविताची वर्ती घडीता आमी संभ्रमता ताचे वरवीं आमकां नवे जिवीत मेळ्ळा ताचेच वरवीं आमचे भितर तुज्या पुता स्वरूपका तूं अदीक अदीक संपूर्ण करीत आसाय देखून आतां देवदूतां बराबर आनी सर्गीच्या दळबारा सांगाती तुजी स्तुती आमी निरंतरी गायता पोवीत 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 दरबारासो सर्वेस porto सर्गानी संसार
पै बाबा ओसगे तुकाच्या ओसगे तुकाच्या सर्वेस पोराचे नावी येता ताकाच्या ओसगे तुकाच्या ओसगे तुकाच्या बापा करस तू पवित्र सगळ्या अपवित्रपणाची जर तुझ्या अपवित्रज्ञाक धाडून ही देणी पवित्र कर म्हणून मी मागता जाऊन ती आमकां आमच्या सुमिया जेजू क्रिस्तची कूड आणि जगत आपलेच कुशेन कष्ट मरा सोसूंक वेच्या आदी ताने उडो घेतलो तुका आदीन वाचून तो म्हणलो तो आपल्या आशिसांक दिलो आणि म्हणे हो तुम्ही सुमेस्त घेयात आणि खायात ही म्हजी कूड तुमचे पसत समर्पणची तेच परीच्या वांजत असताना काच घेतली तुका नव्यान दिन वाचलो ती आपल्या आशिसांक दिली आणि म्हळे तुम्ही सुमेस्त घेयात आणि हंतले पियात ही म्हज्या रक्ताची काल्स नव्या आणि ससनी कराराचे हे रगत पातकांच्या बक्षाने मेळच्या तुमचे पसत आणि सुमेस्त मनशा पसत ते वारवतले हे म्हज्या उगडासाक करात बाबर्त सगटू परगटू या सुमिया जेजू तुझे मरण आम्ही समरमता तुझे पुनः जीवन पो आम्ही परगटा तुझ्या येण्या सौम्या जेजू आम्ही अत्रेता बापा जेजूच्या मरणाचो आणि पुनर्जीवनपणाचो मी भक्तीपणे उगडास करता आणि उजिवीत सोंडो आणि सगवनीची काल्स तुका समर्पित तुझे मुखार येवंक आणि तुझी सेवा करूंक आमकां फाव केली देखून आमी तुका आदीन वाचता आणि जेजूची कूड आणि रगत सेवन त्याला आमी सुमेस्तांक पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हूण आमी नम्रतेन मागता सर्वेस्परा अख्ख्या पृथ्वीचेर विस्तारलेल्या तुझ्या पवित्र सभेचो उगडास कर आणि फ्रांस आमच्या बागेन बापा पीटर पॉल आमच्या घोळी बापा आणि सगळे आजाकी वर्गा बराबर तिका प्रिती मगांत वाडे पुनर्जीवनपणाचो भरोसो धरून मेल्यांत ते आमच्या भाऊ बहिणीची काकुळट कर तांकां आनी तुजे इश्ट्या गतीन मेल्ल्या सुमेस्तांक तुजे पडसळी तुमकां मळ पळोवंक फावो कर आम्हा सुमेस्त तुजी दया कर म्हण आमी मागता हांव कुआर मरिये देवाच्या माये सांगाती सांजू जयती सोपती बगेवन दमदोता आनी सव काळी तुका मनवल्यांच्या सगळ्या भक्ता बराबर ससनाच्या सुखान आमकां वांटो दी तांच्या संगता तुजी महिमा गावंक आमकां फावो कर जेजू क्रिस्ता तुझ्या पुता वरवीं त्याच जेजू वरवीं त्याच जेजू सांगता त्याच जेजू थंय पवित्र आत्मेच्या एकपणान सर्पोद्वेदार बापा सर्वंदन आणि वैभव तुका ससनाच्या ससना आमेन. आमच्या सडवंदराच्या नामानं धरून ताने शिकलेले प्रार्थना दीर्घेवण म्हणूया आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र तुझे राजम काय तुझी कशी सर्गात जाता तशी संसारात जाव आमचो दीस पडतो ग्रास आज आमकां दी आणि आमी आमचे शिकलेल्या बुक्षिता तशी आमची पत्का बगोस आणि आमकां ताणेन पडोवन दिनाका पूण वायटांतले आमकां निभार सर्वेस्परा सर वायटांतली आमकां निवार दया करून याची भितर सबस काय आमकां दी सर्गींचे बाग आणि आमच्या सडवंदरा जेजू क्रिस्ताचे येणे बरोवरच्या त्रेकतेल्यांक आमकां तुजे उदार काकुळटीन सर पातकांतली सुटय आणि सर्व आकांतांतली वाटय सोमिया जेजू क्रिस्ता तुवें तुज्या दोमदुतांक मेळय तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता आमच्या पातकांचेर न्ही पूण तुज्या अपवित्र सभेच्या भावार्थाचेर दिश्ट घाल आणि तुजे कुशे प्रमाणे तिका शांती देन एकवटान सांबाळ तू जी येताय राजवट चलयताय सुसनाच्या ससनाक सोमियांची शांती सदां काळ तुमचे सुवासो एकामेकाक शांती दियात
देवाची शिळे संसाराचे पाप कटले आमचे गागृत देवाचे शिळे संसाराचे पाप कटले आमचे गागृत देवाचे शिळे संसाराचे पाप कटले आमका शांती दे. ही देवाची शेळी संसाराचे पाप करतात या शेळीच्या जेवणात आपण मिळलेली ती सुभागी Semia temu cederen cima kafauna puncau tuan semua balai kini. D27. Sumya bukena miyaya तुझे कांडी अंका उंडो सगी सोदी सोम्या अंका आयच्या दिसा यात्रिकांनी सरसावन असा बसल्या गावा पयण करता तुझा दारार पतिता तुझी ससाई आम्ही समस्तज्ञ देतो विश्वका कोस्टून सलवून गेल्या वाजता लाभ शांती आता यात्रिका मी सरसावन असा बसल्या गावा पयण करता तुझ्या दारार पतिता तुझी ससाई मागता यात्रिका मी सरसावन असा बसल्या गावा पयण करता तुझ्या दारार पतिता तुझी ससाई मागता.
प्रार्थया. कनवळ्या बापा जेजूच्या कोडी रक्ताच्या या बलिदाना आणि जेवणावरवी आमचे पातकां धुवन वसू आणि सर्गीच्या गुटांत आमकां वांटो मेळो हे आमी मागता क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं. आमेन. सर्वेस्पो तुमचे सवे आसो तुमचे सवे असो. आणि सर पदवेदा देव बाप आणि भूत आणि पवित्रात्मा तुमचेर आशीर्वाद घालू. आमेन. ओसोनेयात क्रिस्तूच्या शांतीन तुमकां धाडटा. देवाचे व्हड उपकार. रडूंक मेळया आमी सोमे आबे मावी आमकां पळयता. एवढ्या तेच्या सांगाता जेजू मोगो सारोंग काढता. ना की तुमचे कडे लोका दुश्मनचे द्वारे घाबरता. ही कसली कष्टां लागता जेजू मोगो सारोंग काढता. सुरविल्ले मागणे. सर्गींच्या बापा तुझ्या पुता जेजूक आमचो सोडवण दर जावन तुवें धाडलो. आमकां पथकांतले आनी सर वायटांचे बसपांतले सोडोवंक ताणें कश्ट सोंसले. जेजून ताचे जिणेंत चलिल्ली ती कुर्सावाट आमी समकतना आमी आमचे आदले पत्की जिवीत सोडून कश्ट दगदवणी येताना भियेनासतना रावूंक आनी तुजेर बावार्थ दवरून जिवंक कृपा दी म्हूण मागता. आमेन. पयलेच ते साव जेजूक मरणाचे फर्माण दितात. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसुम्या जेजू क्रिस्ता. कित्याक तुझ्या बगीन कुर्सार विसरले सगळो संसार. मोगाळा जेजू सर लोकांक बरेपण केल्या तुका इनाम जावन मरणाचे फर्मान दिले. आमच्या पथका वरवीं हे कश्ट तुका फावो जाले पूण तुवें ते मोगान स्वीकार केले. आमच्या जिवितान तुझ्या नावान हेरांक बरे करतना आमकां कश्ट आनी दगदवणी मोगान स्वीकार करूंक आमकां कृपा दी. सुम्या काकुळ तामसीकर. सोम्या काकुळ तामसीकर. सदै माई मगतोकार कसे गामच्या काळजां कुर्सार मेल्या जेजूचे. दुसरेच ते साव जेजूच्या कांदार कुरीस दितात. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसुम्या जेजू क्रिस्ता. कित्याक तुझ्या बगीन कुर्सार विसरले सगळो संसार. मोगाळा जेजू तुझ्या कांदार जडेस कुरीस दिलो आनी तुवें तो स्वीकार करून ववयलोय. दिसपडत्या जिवितांत तुझ्या नावान कुटुंबाचो वावर करतना जायते कुरीस आमकां मेळटात. ते मोगान स्वीकार करून वोवंक आमकां कृपा दी म्हूण मागता. सुम्या काकुळ तामसीकर. सोम्या काकुळ तामसीकर. सदै माई मगतोकार कसे गामच्या काळजां कुर्सार मेल्या जेजूचे. तिसरेच ते साव जेजू पयले पोटी कुर्सा पोंदा पडटा. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसुम्या जेजू क्रिस्ता. कित्याक तुझ्या बगीन कुर्सार विसरले सगळो संसार. मोगाळा जेजू हो बारादीक कुरीस ववयतना ताचे जडेन तूं पडलोय. पडल्यार थंयच रावनासतना तूं उठून फुडो सरलोय. आमच्या जिवितांत जायते पोटी आमी पथकांक पडता. असल्या संदर्भांनी उठूंक कुमसार जावन जिणी बदलून फुडें सरूंक आमकां कृपा दी. सुम्या काकुळ तामसीकर. सोम्या काकुळ तामसीकर. सदै माई मगतोकार कसे गामच्या काळजां कुर्सार मेल्या जेजूचे. चौथेच ते साव जेजू आपले दुखेस मायेक पडयता. सुम्या आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसुम्या जेजू क्रिस्ता. कित्याक तुझ्या बगीन कुर्सार विसरले सगळो संसार. काकुळदारा जेजू तुझे आवयन मरयेन तुझ्या कष्टा वेळार संपूर्ण पाठिंबो आनी संगत दिलो. तुम्ही एकामेका संगता मेळतना बुजवून दिवंक शकल्यात. आमच्या दिसपडत्या जिवितांत कष्टांत असल्या व्यक्तींक सदांच बुजवण दिवंक आमकां कृपा दी. सुम्या काकुळ तामसीकर. सोम्या काकुळ तामसीकर. सदै माई मगतोकार कसे गामच्या काळजां कुर्सार मेल्या जेजूचे.
पंचवेस्तेसाव सिरनसु सिमाव जेजू कुकुरिस्वाव कुमा करता आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता येसु मिया जेजू क्रिस्ता कित्याक वे तुझ्या बगेन कुसार वे सडलाय सगळं संसार मोगळा जेजू सिरेनाच्या सिमाव कुरिस्वावंक शिपायांनी बोल केले मौनातल्या रिताने कुरिस्वावंक तुका कुमक केली आणि तुझे कुरपेक तो पात्र जालो आमच्या जिवितांत जायते पोटी हेरांक कुम करूंक मौनातल्या वेळार सिरेनाच्या सिमाव परी प्रयत्न करून हेरांक कुम करिशे आणि तुझ्या आशीर्वादक आम्ही पात्र जायशे आमका कृपा दी सुम्या काकुळतामची कर काका कुलतामची कर सदैव महिमा तो उपकार कनसे गायमच्या काळीसान कुसार मल्या जेजूचे सवेस्ते साव वेरोनिका आपल्या तुवाल्यान जेजूचे मुखामोळ पुसता आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता येसु मिया जेजू क्रिस्ता कित्याक वे तुझ्या बगेन कुसार वे सडलाय सगळं संसार मोगाळा जेजू वेरोनिकाक तुझी बिरमत दिसली आणि आपल्या तुवाल्यान रगत बुडले तुझे मुखामळ पुसले अशे तुका सवकासाई लाभली आमच्या जिवितांत कुटुंबांत तशेंच शेजारा संकश्टांत वलवलच्या भावा बहिणीचे मुखामळ पुसूंक आणि तांका सवकासाई लाभूंक आमका कृपा दी सुम्या काकुळतामची कर सम्या काका कुलतामची कर सदैव महिमा तो उपकार कनसे गायमच्या काळीसान कुसार मल्या जेजूचे सातवें साव जेजू दुसरे पोटी कुर्सा पोंदा पडता आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता येसु मिया जेजू क्रिस्ता कित्याक वे तुझ्या बगेन कुसार वे सडलाय सगळं संसार काकुळदारा जेजू नित्रांनी जल्लो तू हो बरादी कुरिस्ववंक कष्टताई शिपाई तुका बोल करतात असल्या संदर्भार तू पडताय पण त्यांचे ते रवान असताना उठून पुढे सरताय आमच्या जिवितांत बरेपण करताना जायती दगदोणी आमका सोसूंक मिळता असल्या संदर्भार बरे करचे सोडिनासतना धैर्यान उठून मुखार वसूंक आमका कृपा दी सुम्या काकुळतामची कर सम्या काका कुलतामची कर सदैव महिमा तो उपकार कनसे गायमच्या काळीसान कुसार मल्या जेजूचे साताची उद्रा मोगाची हेर वेळो गोस मागणे करता काकुळकर म्हणून मनशाची जेजू मुगुर सारून काढता आठवे साव जेजू जेरुसलेमाच्या स्त्रियांक बुजयता आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता येसु मिया जेजू क्रिस्ता कित्याक वे तुझ्या बगेन कुसार वे सडलाय सगळं संसार बुजवणदारा जेजू जेरुसलेमाच्या स्त्रियांनी तुझी सेवा केली आज तुझे कष्ट पडून ती रडताना तांका तू संगत दिताय आमच्या जिवितांत आमका कुमो केली मनशा कष्टताना तशेंच हेर व्यक्ती विविध संकष्ट कष्टताना तांका संगत दिवंक आणि बुजवण पाठवंक आमका कृपा दी सुम्या काकुळतामची कर सम्या काका कुलतामची कर सदैव महिमा तो उपकार कनसे गायमच्या काळीसान कुसार मल्या जेजूचे नवेस्ते साव जेजू तिसरे पोटी कुर्सा पोंदा पडता आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता येसु मिया जेजू क्रिस्ता कित्याक वे तुझ्या बगेन कुसार वे सडलाय सगळं संसार मोगाळा जेजू परत परत तू कुर्सा पोंदा पडलय शिपायाने तुका दग दिले तरी पडल्या वेळार आमचे विश्वांत तू चिंताय उठताय आणि आमका सुटका मेळच्या खातीर पुढे वेताय आमच्या जिवितांत वैर कष्ट येताना हेरा विशीं चिंतूंक सैतानाच्या सर सांगतीचेर जायत व्हरूंक आणि पुढे वसूंक आमका कृपा दी सम्या काकुळतामची कर सम्या काका कुलतामची कर सदैव महिमा तो उपकार कनसे गायमच्या काळीसान कुसार मल्या जेजूचे दावेस्ते साव जेजूचे आंग वसरकड ताका विणगो करतात आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता येसु मिया जेजू क्रिस्ता कित्याक वे तुझ्या बगेन कुसार वे सडलाय सगळं संसार मोगाळा जेजू तुका शिपायांनी विणगो करून अपमान केलो या वेळार ससनिकायन हे कष्ट तू सोसताय आणि आमच्या आत्म्याची ताण बगयताय आमच्या जिवितांत सर मनशांक मान दिवंक तांची आकाराकून व्हरूंक आणि तांका बरे करूंक कृपा दी सुम्या काकुळतामची कर सम्या काका कुलतामची कर
सदैव मागतो उपकार करून सगळ्या आमच्या काळजांत कुसारलेल्या जेजूचे 11 ते 6 जेजू कुर्सार किळायतात. आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता येसुम्या जेजू ख्रिस्ता. कित्याक तुझ्या बगेन कुसार विसरलेला सगळं संसार मोगाळा जेजू कुर्सा वाटेचे पयण्याच्या निमान्या अंतर तुका तांणी कुर्सार मारलो. ह्या वेळार आमचे सुटके खातीर तुझे हात आणि पाय कुर्सार किळवच्याक तुवें अर्पिलय. आमच्या जिवितांत तुझे खातीर जियेतना दिसपडते जायते जण आमकां किळयतात. असले परिस्थितीत दवा नासतना तुझ्या कुर्साक वेंगोंक आमकां शिकय. सुम्या काकुळतामचीकर सुम्या काकुळतामची कर सदैव मागतो उपकार करून सगळ्या आमच्या काळजांत कुसारलेल्या जेजूचे 12 ते 6 जेजू कुर्सार प्राण करता. आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता येसुम्या जेजू ख्रिस्ता. कित्याक तुझ्या बगेन कुसार विसरलेला सगळं संसार काकुळदारा जेजू तुझ्या कुर्साच्या मरणा मुखांत आम्हा पत्क्यांक सुटका लाभयली. आमका बापाच्या हातान समर्पण दिलय. सर्वांक तुवें बक्षिलय. अशे तुझे रगत व्हरून आमका बचाव केलय. आमच्या दिसपडत्या जिवितांत सर संगती बापाक समर्पण दिवंक आणि पाताक पयस कर जिवंक कृपा दी. सुम्या काकुळतामचीकर सुम्या काकुळतामची कर सदैव मागतो उपकार करून सगळ्या आमच्या काळजांत कुसारलेल्या जेजूचे 13 ते 6 जेजूची कूड देऊन मोरयेचे उस्कार दितात. आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता येसुम्या जेजू ख्रिस्ता. कित्याक तुझ्या बगेन कुसार विसरलेला सगळं संसार मोगाळा जेजू मोरयेन तुझी निर्जीव कूड स्वीकार केली. या वेळार आमचे पसत बापा लागी विनंती केली. कष्टांत सांपडल्या मरणाचे तणीर असल्या व्यक्तींक आम्ही स्वीकार करूंक आणि तांचे पसत सदांच मागोवंक आमकां शिकय. सुम्या काकुळतामचीकर सुम्या काकुळतामची कर सदैव मागतो उपकार करून सगळ्या आमच्या काळजांत कुसारलेल्या जेजूचे 14 ते 6 जेजूक निके पितात. आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता येसुम्या जेजू ख्रिस्ता. कित्याक तुझ्या बगेन कुसार विसरलेला सगळं संसार मोगाळा जेजू तुझी निर्जीव कूड फोंडांत निके पिली. या मुखांतर फोंडांक नवो अर्थ तुवें दिलोय. आम्ही सकडा ससनाक जियेतेल्याव आणि कोणूच मरचे नाव म्हणून शिकयलय. आमच्या जिवितांत बरो अशान जिवंक आमकां तू शिकय. सुम्या काकुळतामचीकर सुम्या काकुळतामची कर सदैव मागतो उपकार करून सगळ्या आमच्या काळजांत कुसारलेल्या जेजूचे दोयांदा पण पडून येता मायेचे तीस ठरून सोता घडी पावतस मस्त बघून जेजू मोकळ सारून काढता. शेवटाचे मागणे ख्रिस्त आमचे पसत कळतच जालो. कुर्साच्या मरणा पर्यंत मोगाळा जेजू तुझ्या या कुर्सा वाटेच्या पैनात आत्मिक रितीन आम्ही वांटेली जाल्याव. यावेळी तुझ्या पाशावांचो आम्ही नियाळ केलो. या मुखांत आमका बावरतान आणि बरवशान तुवें भरलय. फुडल्या जिवितांत पातकाक फाट कर जिवंक पेल्यासो मोग करूंक आणि तुझ्या जिवंतपणाची साक्षीदार जावंक आमकां फावो कर म्हूण आम्ही तुझे नवे मागताव. आमेन. पाप साहेबाच्या आयरे पसत मागया. आमचे बापा सर्गींचा तुझे नाव पवित्र जावं. तुझे राज आमकां येवं. तुझे खुशी सरगार दिता तशी संसारान जावं. आमचो दिसपडतो ग्रास आमकां दी आणि आमची सुटलेल्या मोक्षिता तशी आमची पातकां बस आणि आमकां ताळें पडूं नाका वायटांतल्यान काडीवार. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे संगता श्रेयां भितर तुम सुदैव आणि सदैव पॉल जगुशी जेजू. भगवंती मरिये दवाचने अमाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कडेला आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसा आदी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. अचल हांव सर्वेस पोरा मोजा भरवशा कित्या तूं बोगा कोळदा नितळसां
हांव लालेता तुझ्या मायपासान आता कर म्हाका नितळ गवळी तूं शेळ्या सरयता शेळी हांव म्हजो पोस करता तुझे तान हांव पयस पावतना पाटी हाड हिंडाल दवरता अज्जल हांव सर्वेस्परा म्हज्या भरवशा कित्याक तूं बोकाक उरदा नितळसाण हांव लालेता तुज्या मायपासान आता कर म्हाका नितळ मोगाळ पुत्रा सोवे अंकार मरिये आशीर्वाद देव आमकां मागीर कुसाचे कुरवे निवड आमकां आमचे देवा आमच्या आसमानांतले बापाचे पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांवे आमीन.